बा संतोष निराली जी, पी के आर्यन जी, संजीत सिंह राजपूत, संजीत भैया के प्रणाम करते हैं, फूल भेजले बनी हमारा बा। और राजू रिक्शा वाला के आप सब से एक बार और हम विनती करब कि रोशन जाई टीम फिल्म भोजपुरी के यूट्यूब चैनल से फिल्म के आप सब देखिए। फिल्म में ये दर्शावल गई बा कि नेचुरली बा, जैसे गांव जवार के लेके बा कहानी नेचुरली आप सबके बीच दर्शावल गई बा जी, उ सब के लेके नेचुरली उ दिखावल गई बा। और खासकर राजेश राजधानी जी और में कुछ बर्गर कुछ ना बा। खैर ई यूट्यूब पे आइल बाटे, आप सबके आशीर्वाद प्यार रही तो अगला प्रस्तुति जोन की आ रहा बा बहुत बड़ा आप सबके बीच आ रहा बा। अभी हम आप सबसे ना शेयर करनी है। मिथुन अकेला यादव जी, आप सब पूरे टीम के मनोबल बढ़ानी और